राम राम रउआ लोग। स्वागत बा अपन चैनल भारतीय रियासत पे। आज के जो कहानी बा ना वो हम सब के जीवन में कहीं ना कहीं हिस्सा बा। बच्चा सब पढ़े लिखे के बाद नौकरी करे शहर चला जात बा। घर परिवार माँ बाप पीछे ही छूट जात बा। आदमी के रिश्ता ना छूटी तो बच्चा सब चाही कि माँ बाप हमरा साथ बड़ा शहर में आ जाई। अब वो बड़ा शहर के छोटा सा घर कैसन बुझाई माँ बाप के, कैसन बीती उनके जीवन पे, ये के कहानी बा। जुड़े नहीं साथ में तो पता चली कि ये कहानी में का भेल, कैसन बच्चा सब अपने माँ बाप के सेवा ला ले गए शहर में, फिर का भेल पूरा विवरण में जानकारी मिली। चली मुद्दा पे जात बानी, कहानी शुरू करत बानी। एया कुछ समय खातिर गाजियाबाद चला ना। ना रे बापू, हमके शहर के पानी सूटे ना करी, रहे द। मोहन के यह उनके मना की देली। मोहन के परिवार में उनके माई बाबूजी भाई और बहन गांव में इया के साथे रहत रहेला। मोहन एगो गाजियाबाद के कारखाना में काम करत रहलन। उनके मेहरारू और 2 गो लइका उन्हीं के साथ गाजियाबाद में रहेला। मोहन कुछ दिन खातिर घरे आयल रहेलन। या एक बार चला तो सही, हमरा पूरा विश्वास बा कि आइजे के सुख सुविधा तहार मन मोही ली। मोहन हाथ जोड़ी के कहलन, बाबू पूरा जिंदगी यही माटी में सिरा गल, अब ई बुढ़ौती में का दुनिया दिखावल चाहत बारा, छोरा जायदा। बस एके बार चला ना, हमरा आशा बा कि तहरा शहर में बहुत अच्छा लगी। मोहन के परिवार एगो बहुते सब असंस्कारित परिवार रहे। सब केहू यह सोचे कि पुरनिया के सेवा में हम ही लगे रही। मोहन अपनो हिस्सा के सेवा लहल चाहत रहलन, यही से जीत पे उतारू हो गलन। नाती के जिद देखी के या के एक ना चलल, गाजियाबाद जाए खातिर तैयार हो ही गइलन। मजबूरी में घरवा के लोग जाए के इजाजत दे ही देलन। सवेरे मोहन अपनी कार से शहर खातिर चल देलन। कुछ घंटा के सफर के बाद गाड़ी जब गाजियाबाद पहुंचल तो ई के माथा जवन लम्हर यात्रा के कारण पहले ही से घुमा, उनके उल्टी पे उल्टी होके लागल। मोहन कुल्ला कर लावन और कोल्ड ड्रिंक लेके आइलन। इया कहली, हम ना ई पीबी, ई बहुते नटई जरावेला, चल अब उल्टी ना होई। या तनी सा पानी पियली, फिर गाड़ी आगे बढ़ी चलल। बापू यही जाई, इतना बरसात कवन चीज बा हो, नाला के पानी हऊ, अपनी गांव के नहर जितना चाकर बा ओकरे से चाकर यईजा के नाला बा, जिसमें शहर के तमाम खराब फल सब्जी अनाज खाना कपड़ा लत्ता प्लास्टिक यहाँ तहा के मल मूत्र हरदम बहदा सरत रहेला, उहे कुल बसा रहेल बा। या के फेर ओकाई आवे लगल।
ये बाबू कौनो बाग बगीचा होते तो रोका, तनी सुस्ता लियाल जाए, फिर आगे चलल जाई। या गाड़ी से बाहर देख ली, दूर दूर ले गाड़ियन के भीड़ रहे। पैदल, मोटरसाइकिल, हम साइकिल से लोग इन्ने अन्ने इतेरे भागत रहे, जैसे कुछ भिला गईल होके, भाग छूट गईल होके। वो गांव के लोगन में इतना बेचैनी कबू ना देखने रहली। उनके आसमान छुअत इमारत, चिमनी, धुआं, शोरगुल के अलावा छायेदार पे न लौकल। मोहन कहले, चला अब ढेर लामे नइखे, कटरे पे आराम कइल जाई। इन्हें पेड़ खूट बहुत कम बारिशन, और जवान बचलो अब वो कारखाना बा, घर बनावे खातिर लगातार काटत जात बा। बुझात बा कुछ बरिस में इहो सांसों लियाल मुश्किल हो जाई। कुछ बरिस का कहत बारा, हमें तो अबे सांस फूलला, आँखी भमियाइल शुरू हो गइल बा। मोहन मने मन सोचलन, हम इया के एइजा लाए के गलती ना तो कर देनी, कहीं बीमार ना हो जात। अब इतने देर में हाल ही बा, 1-2 महीना में का होई। ये सोचत सोचत माथा पे लकीर खींच गया ओकरा। थोड़ा देर में देखलन मोहन, अरे या कुछ बोला ना। या के तो अब सांस लेवे में दिक्कत धीरे धीरे बढ़त जात रहलक। ओकरा कुछ समझे ना आयल। अचानक या के आंख पलट गयल और उ गाड़ी में लुढ़क गईनी। मोहन के तो करेजा धक धक करे रहलक। अरे या का भेल, रोका गाड़ी, साइड में रोका, जल्दी से पानी नहीं फेंका, चिल्लावे लगन मोहन। ड्राइवर के थोड़ा सूझबूझ देखलक, बगल के डॉक्टरवा के पास ले गए। आखिर 2-3 घंटा के बाद या के होश आ गईल। वो मोहन से कहली, हम के गांव पहुंचा दा, इस शहर में दम ना, हम ना जी पाएम। गांव के हवा बतास खातिर एक दिन में ही आत्मा तरस गईल बा। मोहन भी सोचलन कि या जिंदा रही तो ज़्यादा बेहतर बा, हमरा साथ तो ही गुजरे जाए। वो काफ़ी समय ना लेलन, ड्राइवर के बोलन, भाई गाड़ी घुमा दा, चला वापस। सब्सक्राइब करी चैनल भारतीय रियासत के, और कमेंट बॉक्स में बताएल ना भूली कि अपन लोग का समस्या झेलनी और कैसे निकलनी जब माँ बाप के शहर ले जाए के पड़ल। कैसे उनका भरोसा दिलानी कि शहर में सब ठीक हो जाए, और का समस्या वो झेलन और कैसे उपाय अपन के निकालना। वीडियो पसंद आयल तो शेयर करी, और ग्रुप में अपन दोस्त ला, बच्चा सबको शेयर करी।